ल्यो जी दोस्तो, राम राम सारयां नै। मैं थारा मोंटी स्वागत करूं फेर थारा एक नई वीडियो में। तो भाई, आपां अपणे गाम में बुआनी खेड़ा आ पहुंचे हां, ताऊ हरी किशन मुआल के घरां। तो भाई, या वीडियो बनाण का अपणा मेन मोटिव के है, यो है काटड़ा। ठीक सै। तो राजेश भाई, कै महीने का काटड़ा है यो? भाई, यो 2 साल। 2 साल, ठीक। तो भाई, पहली बात तो या है, यो काटड़ा बिकाऊ है। हाँ। बेचण का पर्पज तै या वीडियो बनाई गई है। तो इनका जो नंबर है, फोन नंबर है या जो अता पता है, वो सारा थमने डिस्क्रिप्शन में मिल जाएगा, ठीक है। तो इसकी माँ का कितना दूध था? इसकी माँ का भाई दूसरी का 14 लीटर दूध। 14 लीटर दूध? दूसरा का। दूसरे की? यो काटड़ा दूसरे का है? हाँ, दूसरे का काटड़ा है। दूसरा काटड़ा है। ठीक है भाई, देख लियो, मेरे तै ज्यादा ज्ञान तो पशुपालकां नै पावैगा, डेयरी आळां नै पावैगा या वीडियो देखणियां नै पावैगा। ठीक सै, तो यो जो है, यो किसका बच्चा है मतलब? यो अर्जुन का पोता है। पोता है अर्जुन का, जो मतलब कुंगड़िया था। हाँ। अच्छा, उसकी माता का कितना दूध था? उसकी माता का भाई 23 लीटर, 24 लीटर दूध। देख लो दोस्तों, 23-24 लीटर जिस दूध की भैंस है, उन डांगरां की नस्ल है या इस घर में, ठीक सै। तो आप इसके कितने के मांगो हो, किस तरह के है मतलब? भाई, इसका 1.5 लाख रुपए कीमत है। 1.5 लाख रुपए? हाँ। लेना देनी। अच्छा, इसने चराया के के करो? चराया करे भाई इसने बिंदोले दलिया। बिंदोले दलिया। हाँ। तो इनमें वो दांद दूंद भी हो, वो के सिस्टम हो है? दांद भाई अणदांत है, ते कोई दांत नहीं टूटा इसका। अच्छा, कोई दांत नहीं हो। हाँ। ल्यो भाई, मेरा ताऊ भी आ लिया, जिसके घरां रहे हैं, ताऊ तै ही बात करांगे आपां। तो ताऊ, के मांगा मूंगी करो काटड़े की? अरे मांगा मूंगी तो भाई घणे का था, फेर इब तो ठीक दे दें आपां। ठीक, फेर भी ताकि दर्शकां नै जो लेण का इच्छुक है, मेरी वीडियो देख के जिननै बेरा पटै, तो उननै बेरा पटै भाई कितने मांगे हैं। भाई इसके ही मांगां 1,60,000 रुपये। 1,60,000 रुपये। हाँ। ठीक। और बढ़िया मुर्रा नस्ल का काटड़ा है। बढ़िया मुर्रा नस्ल का काटड़ा। हाँ, और दांद करे नहीं है। दांद इब तक ही नहीं करे हैं। ना। तो इसने चला के और दिखा दाऊं एक बारी आंगण में, के दर्शकां नै चुगरदे तै दिखावांगे पीठ पाठ इसकी ऊपर नीचे तै, ताकि दाऊं समझ में आ जाए सबकै। तो दोस्तों, कोई छल कपट नहीं है, कोई झूठ नहीं है। अपनी वीडियो में जो दिखेगा थमने ओरिजिनल दिखेगा। चीज थमने पसंद आओगी तो थम पीसा लाओगे, मेरे कहणे तै या ताऊ के कहणे तै रुपया थम कोनी लाओ भाई। ठीक सै, इब झोटण नै देख लियो थम सारां नै। इसकी हाइट देख लियो भाई, फित्ता कहो तो फित्ता ल्या के नै पुआ देंगे। कुंगड़ आळा जो अर्जुन झोटा है, उसका बीज है भाई यो। ठीक सै, 1,60,000 रुपये मांगे हैं। गांव बुआनी खेड़ा है भाई, डिस्ट्रिक्ट भिवानी, 127032 बुआनी खेड़ा कोड है। ठीक है, मोबाइल नंबर और अता पता सारा थमने डिस्क्रिप्शन में मिल जाएगा। तो भाई, आशा करूँ हूँ मेरे द्वारा दी गई जानकारी थारै सही सही समझ में आई होगी। झोटा थारै जमा स्यामी है, ठीक सै? 22 लीटर दूध है इसकी माँ का। 22-23 लीटर है, मैंने बता दिया था वीडियो में पहले भी। हाँ। और हट्टा कट्टा झोटा है, कोई लंगड़ा लूला नहीं है भाई, थारै आगे जमा सही चाल है। और थारै समझ में आवे तो थमने फोन करके बात कर लेनी है, ठीक सै? ठीक है भाई।